अरे घर गली गांव शहर बिगड़ गे, काबर आज पी के दारू। एला सब कहिथे शिवकुमार। हव गा। लेकिन मैं का कथंव जानथस? कइसे? घर के लइका ला, ओ छोटे लइका ला, तुमन बिगाड़े हो। अरे वो छोटे लइका ला हम सबो बिगाड़ेन, पिया के थम्स अप माजा। छोटे लइका हम बिगाड़ेन, पिया के थम्स अप माजा। अरे घर गली गांव शहर बिगड़ गे, घर गली गांव शहर बिगड़ गे, पी के दारू। सब बोलथन ना। हाँ जी। काबर? आज ये लइका ह रोवत हे। हाँ। अरे जादा जिद्दी हे। तब? जा रे, नहीं मिलत रे, त कोको कोला ले पिया दे। ठंडा पिया दे कहाथे। अरे नहीं जमत थम्स अप ला दे दे। तब? ओतकोच में नहीं जमत आमा रस के माजा आथे तेला दे दे। हाँ जी। लइका के सामने में ते बाटल ल खोल के ओला बचपना में ते पियाए हस। तब? हाँ, बाटल के चेत ल तैं लगाए हस। लगाए हस। अब जवान होगे, छोड़ दिही गा। दारू पियत हे रोगहा के रात दिन गारी देवत हे। आय ना? तब? लेकिन खुद बिगाड़थन माँ बाप ह। हाँ जी। कुछ न कुछ आदत ला संस्कार देना चाही। तब? ए नाम से कहत हूँ। कइसे? अरे वो छोटे लइका ला हमन बिगाड़ेन, पिया के थम्स अप माजा। छोटे लइका हमन बिगाड़ेन, पिया के थम्स अप माजा। घर गली गांव शहर बिगड़ गे, घर गली गांव शहर बिगड़ गे, पी के दारू गांजा। अरे छोटे लइका ला, अच्छा, सबो बिगाड़े, पिया के थम्स अप। छोटे लइका हमन बिगाड़े, पिया के थम्स अप। शिव कुमार। कइसे हे? हर ओती के बात ला अब जान दे। हाँ जी। अबे हमर कॉमिक चलत हे। हाँ। कॉमिक के शीर्षक हे बचपन के भूल। ये दादा। शिव कुमार। कइसे? देख, मैं तोला ये कहत हूँ। काहे दादा? अरे बचपन से। हाँ। तैं कोरा में रहे तभे तोर माँ खतम हो गे हे। सही कथस दादा। हव गा। अच्छा। अरे मैं तोला कइसे करके पोसे हूँ? हाँ। ए मोर करम ह जानही। अइसे का? है ना? हाँ। तब तोला कहत हूँ। कइसे दादा? एक तो मैं सियान आदमी। हाँ। काम बुता म सकत नइ हूँ, हफर जात हूँ। अइसे हे? त तैं है ना? हाँ। ओ गैती अउ रापा ला धर ले। अच्छा। अउ ओ गौटिया के काम हे ते में जा बेटा, काम, हाँ, करके आबे। ए काम ते मोला हंसवाबे दादा। कइसे? देख ले शिव कुमार के बाप जियत हे अभी। हाँ। अउ शिव कुमार ह काम में आवत के नइ हाँसही गली गली गा। अच्छा, त काम में कोन जाही? तैं मस्त सियान होके जा काम में। ले। अउ मैं गरमे गरम तोर खाना बना के राखत। वाह रे गरमे गरम वाले। हाँ? मैं सियान आदमी काम में जाऊं। हाँ। अउ तैं घर में करके राज करबे रे। ले। ए शिव कुमार। काहे गा? एक तो तैं मोर एक झन औलाद अस। हाँ दादा। है ना? तहूँ मोर एक्के झन दादा अस। कइसे गा? काकर 10 झन दादा होथे रे? नइ रहय ना। नइ रहय वाले। अइसे हे। एक ते एक झन मोर औलाद अस। हाँ। ए नाम से कहत हंव। कइसे कहत हस? सियान काम बुता नइ कर सकंव। हाँ। त काम बुता करके आ बेटा, तलहस ल मैं तोर बर खाना बना के रखत हंव। अच्छा बतावा डोकरा कहीं। मोला काम में जा कहत, संगवारी मन दुख पाही खेले बर ते। ले। त सुन न दादा। काय? तैं जा गा सियान होके, मैं मस्त घर ल राखत हंव। ए, एक थपरा दिया किंजर जाबे। कइसे? जब देख लइकई मती। तोला बोल देंव, हाँ। काम में जाना मतलब जाना। मैं तोर बाप के लागत हंव। ए? त मैं तोर बाप हंव अउ तोर लागत हंव रे। हमर ददा के ल खात हन। हाँ? ए अपन ददा के ल खात हे। अरे! कइसे? अभी तोर ददा जिंदा तब तक ते नइ खा सकस। हम अपन ददा के ल खात हन, जे अपन छोड़ के हमर बर गे हे। तोर ददा मर गे, त ते ओकर ल खात हस। हाँ। त ते कब मरबे? हाँ। ये मोर मरना चंगो हे रे। त महूं गदम्मा खाहूं न जी। अरे गदम्मा वाले। ओए। अभी तोला कहत हंव, ते बात ल मान। कइसे? अउ ते काम में जा। ए, अइसना काम ह मोला अच्छा नइ लागे ददा। अच्छा। त ते कलेक्टर ऑफिस जाबे अइसे लिखे बर? नइ जांव ददा, मैं काम बुता अलाल मनखे। अतेक दिन ला काम बुता नइ सिखोय रहिते। ओ दिन में मोर ददा, मोर बेटा के। अरे, काय? बालकपन रहे त तो कोरा में खेलाय हंव। हाँ। अब जवान हो गे। तब? मस्त कमा खा अउ राज करबे। हाँ। अउ अगर नइ कमाय ल जाच ना, हाँ। त जब तक ते नइ चेतस तब तक, काबर मैं तोर घर में रखहूं तब तक ते नइ चेतस। हाँ। त मोर घर ले निकल। नइ कमाय ल जाच त मोर घर ले निकल। ओतकेच में? ओतकेच में निकल। ले। अब काम में ते नइ जाथस। ए भांची, ए वो सुकसी मुंह के। ओसने के गुस्सा देबे। या, तब वो चला नइ देखा तो। चिल्ला मत। ऐ! तोला बोलेंव ना, नइ काम में जास, त तोला बइठा खवा के पावर मोर नइ हे। हाँ। त मोर घर ले निकल। ए घर तोर ए? त काय तोर बाप के रे? त हमर ददा के। त तोर ददा के, त हमर ददा के। अभी तोर ददा जिंदा केहेंव ना। अइसे? हाँ। ए घर तोर ए? मोर ए। मैं अंगना में रहि जाहूं चार पहाड़। अरे, अंगना वाले। हाँ। ओ अंगना ह भी मोर ए। यहू तोरेच ए। अरे मोरेच ए। ओ घर ह तोरेच ए, अंगना तोरेच ए। घर अंगना मोर ए। हम सिंह दरवाजा में रहि जाबो। अरे सिंह दरवाजा वाले। काय? जब घर मोर ए त घर के सिंह दरवाजा का मोर नइ होही? ए सब तोरेच ए। सब मोरेच ए। हम ह सेप्टिक में। ले। कस रे? कइसे? अतका जगह ल छोड़ के ते सेप्टिक में रहि जाहूं कहत हस। हाँ। त सेप्टिक में का करबे? तोर बर गरमे गरम खाना बनाहूं। बनाए वाले, गरमे गरम वाले। घर मोर ए केहेंव त मैं बतावत हंव, ते मोर घर ले निकल। नइ राखस? जब तक तोला इहां नइ निकालहूं ना, हाँ। तब तक तोर समझ नइ आवय। राख लेन खुसरा आँखी डोकरा। ए, खुसरा आँखी वाले, अइसा मार पड़ही त चेत जाबे, बता देहूं। ददा। काय? ते ना, हाँ। मोला निकालब ला निकालत हस। हाँ। 10 रुपया दे। वाह, अउ, अउ, अउ तोर पइसा दे ना। दे ना गा। एक ठा ठेला ल जा बेटा, उठा देबे रे कहत हंव त नइ उठा सकत हस। हाँ। अउ तोला 10 रुपया पइसा दंव। अउ ठेला ह गोड़ हाथ में गिर जाही त। हाँ, नहीं तो अथरे थर तोर मुड़ में चढ़ही। नइ जावे? नइ दंव। अब देख ले बाप ए तेकर सेती ना, मोला काहेच कहत नइ बनत। ददा! काय? अगर ते मर जाबे ना, हाँ। भगवान कसम माटी दे ल नइ आवंव मैं। अरे मत आबे रे, तोरे बिना नइ अटके, हमर चार दाई ददा मन हमला ले जाही। कोन हे? अरे ले जाही चार दाई ददा मन ह। कइसे लेगही एमन? कइसे नइ लेगही? माटी देवंव नहीं, दू गाड़ी पैरा लानहूं। हाँ। अउ एक गाड़ी माचिस मारहूं, डोकरा मुसुवा कस भुंजाय बर। हाँ, त ओ मानत बर मोला जोंगे हस, हाँ? तब? ओकर सेती काम माने जात हस। तब कइसे? तोला बोल देंव, मैं तोर मुख नइ देखंव। जात हन। जा ना। त जात तो हन। त जा ना त। कइसे गांव घलो तोरेच ए? ए, गांव घलो मोरेच नहीं, गांव भर के परिवार मोरेच ए। सही में नइ राखही का जी डोकरा? राख लेन ददा। ए, तोला बोल देंव ना, नइ राखंव कहिके। माँ कसम तो कुकुर मेर चबवा दूहूं नहीं त बिच्चे काय, काय, काय। अरे मैं काय काय नइ करंव, परही लाठी तैं काय काय करबे। अइसे? काबर? जात हंव त। हाँ, जा, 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 जा। जात तो हन। कहे ना, जब तक कमाबे नहीं बेटा, तब तक तोला दिमाग नहीं आवय। त काम तो मोला आबेच नहीं करय। एक झन लइका के कोरा म खेला खेला के राखे, तेकर चढ़ाई बुता ए। मैं अलाल मनखे हंव दाई ददा। काम बुता मोला असकट लागथे। ते कर ले, डोकरा निकालत ते कोनो मेर जीबो खाबो हमू। अरे जा जी खा चाहे पी खा। अरे तरिया पार के मंदिर में बइठे रहिबो। शंकर भगवान बरोबर। कोनो ठोमहा पसर दिही, चढ़ाही, तेमा खा लेबो। तोला कोन देख के दिही अइसना म रे? हैं? ददा गो। काय? वो बीड़ी रही ते हवय का? अरे बीड़ी वाला है। आय, एकर गलत संगत नहीं गे। अरे जब तक ते कमाबे तब तक तोर चेत नहीं आवे, कह देंव ना। ते रेंग मोला चल। जात तो हन। जात हंव, जात। रही ना फेर। जात हंव। हाँ, त जा। बासी ला फेंकबे मत। अरे फेंकबे मत वाले। तोला बोल देंव, ते जाके न जा। त बासी ला तो ठंडा मत खाबे, सियान मनखे गो। अरे। कइसे? मैं बासी बनाबेच नहीं करंव, खाहूं काला? बांचे तेला खा लव त। हाँ, अउ खा, तोर सेती मैं कुकुर ला दे दूं। जात हन। हाँ, जा। कुकुर ला दे देबे। तोर सेती कुकुर ला दे देहूं, कह दे। वो कुकुरे तोर माटी म जाही, फेर मैं नहीं। माटी म जा, चाहे खाती। जात हन। आहो, जा, जा। करा कहीं के। माहौल बानी नहीं तोर बर, जा। काबर? ऊंट के भरवट ह पहाड़ में चढ़थे तब टूटथे कहे। जात तो हन जी। एक झन लइका के मस्त चिक्कन चिक्कन खवाए हे त ए हाल हे। अउ काही खवाहूं त आधा ही कड़ऊ बांचे तेला बेच के खा दिही। लेकिन का करंव, कहे बर तो कह देंव। काबर बचपना से एला खुद के पता नहीं हे। अपन आप ले समझत हे, मोर बाप के एक्के झन हंव कहत हे। अरे नोनी तको रिहिस जांवर जिए गा, छोटे नोनी हरे अइसे, मोर 1.5 साला कथे, देख हो ते दू झन लइका में एती तेती चिथिया जाबे। एकर सेती ए नोनी ल मोला दे दे, मैं पाल लिहंव। अइसे कहि के मोर ससुराल में ले गे। अब बेटा के सहारा त मोर से हट गे, आय ना? तो का करंव दादा, बेटी घर जाके देखंव, मया प्रीत में दू चार दिन भुलाहूं। काबर इही गलती करेंव, तेकर सेती भोगे ल लगत हे। नानेपन मा बिहाव करेंव, गरे मा लगा डरेंव फांसी। नानेपन मा बिहाव करेंव, गरे मा लगा डरेंव फांसी। नानेपन मा बिहाव करेंव, गरे मा लगा डरेंव। कोनो लइका मोला तबला बजावय, अरे कोनो लइका मोला तबला बजाए, कोनो बजाए चिकारा। नानपन मा बिहाव करे, मा लगा डरेंव फांसी। चलो रे दादा मैं जांव, अउ भइया मैं 1.5 साला घर पहिली जांव। नानपन मा बिहाव करे, गर मा लगा। ए, नइ अस का जी, ए, सारा? ए हो, बड़का, अउ दो झन में तो एक झन ह तो होही। ए, बड़का नइ अस का जी? ए बड़का। या, राजू राम? या, पाँव लागी। अरे, काहे आवाज देवत रहे गा? अरे, बहुत दिन मैं आए हंव। हाँ। काबर आए हंव? कइसे? अरे, वो टूरा रहिस ना। वो हमर भांचा हा। तोर भांचा हा। त कइसे, बने बने हे ना? अरे, वो चेत चघिच के कोल ना बने दबा के खेद देंव घर ला। घर ला खेद दे? अरे, घर ला निकाल दे रिस मा। काबर? अउ ओकर चाल के देखे सुधरत नइ रिहिस तेकर सेती। अच्छा, काम बुता नइ करत रहिस हे। ते नाम से। का? तो मैं ह ना, हाँ। एक तो बहुत दिन के बाद आए हंव। हाँ, हाँ। आज लइका ला मोला देखे कम से कम 20 साल हो गे। सही बात हे का? तोर अंगना में नाम से नइ आए हंव। कइसे? अरे लइका ला देखे त मया आही, याद आही कहिके। हाँ, हाँ, हाँ। अब घर में मोर रंधइया कम से कम नइ हे। हाँ। जाने? हाँ। त नोनी कहाँ तेला बुलाते, अब मैं घर ले जातेंव जी। ले ठीक हे, मैं बुलावत हंव। हाँ। ए भांची। सुनत हस भांची, तैं कहाँ गए हो? मैं हे ना? हाँ। ये अंदर डाहर बूता करत रहेंव, मम्मा। सुन ना, तोर बाबूजी आय भांची। बाबू आहे? हाँ। त कहाँ हे गा? वो घर में हे। ए बाबू, पानी कहाँ? आनंद रह बेटी हीरा, आनंद रह हीरा, तोला बहुत दिन के बाद देखे हंव बेटी, है ना? अरे मन ह तो रोथे, लेकिन का कहंव बेटी, मैं तोला ना लेगे बर आय हंव नोनी, घर लेगे बर। काबर तैं बचपन से हस, बचपन से माँ बाप समझस, चाहे कहीं समझस, लेकिन अब तोर उम्मर हो गे हे। अरे तोरो एक हाथ हे तेला दो हाथ का अउ कर देते, मोरो उद्धार हो जातिस। ए नाम से तोला लेगे बर आय हंव हीरा। ले ठीक हे बाबू, तैं कहत हस ना, त मैं जाय बर तैयार हंव। तैयार हस? हाँ। चल हीरा, ए दे मैं गोड़ ल धो लेथंव, अउ इही पांव तुरंत लहुटबो, काबर घर में कोनो नइ हे। ले चल। ए दुलौरिन, बेटी, तोला अइसे लगथे, जन मैं बेटी ल बिदा करत रहंव, कोनो के लगत हीरा देखे त, है ना? हाँ बाबू। लेकिन मया घर के सब लगे रहिथे, है ना? हाँ। चल। ए दुलौरिन बेटी, हाँ, ए दुलौरिन बेटी, बाप के रस्ता जोहती रहिबे, ए दुलौरिन बेटी, बाप के रस्ता जोहती रहिबे, ए दुलौरिन बेटी। रस्ता जोहती रहिबे, ए दुलौरिन बेटी। ए हीरा, ए छोटे से कुटिया हमर, तैं बड़े महल में पले हस, बढ़े हस, आय ना? ए लव देखावत हंव, ए छोटे से कोठार हे बेटी, आय ना? अउ देखावत हंव, ए साइड हमर परिवार अउ रहिथे। हीरा, काबर बचपन से गए हस त तो कोनो ला भेटेच नहीं। ए नाम से कहत हंव, अब ए दे घर में मस्त तैं रहिबे, तैं खाना बना के राखबे बेटी, मैं काम में जात हंव। बाबू, तैं कहत हस ना खाना बना के रखबे कहिके, त मैं तोर आवत ले ना खाना बना के रखहूं। फेर एक ठो अउ बात रहिस बाबू। अलख निरंजन। अभी ना बाबू, पशुपति उपास हंव, त ए ना मोर लास्ट सोमवार हरे, मैं ह मंदिर ले आ जातेंव, ओखर बाद ना खाना ल बना लेतेंव बाबू। जय जगदीश, मरे दस बीस। लइका मन तरिया कोती चल दी। सट्टक सीताराम, नर फदे, नर फदे, नर फदे। गोविंद जया जया, गोपाल जया जया। गोविंद जया जया, गोपाल जया जया। गोविंद जया जया, गोपाल जया। राधा रमण हरि गोविंद जया जया। राधा रमण हरि। अलख निरंजन। गोविंद जया जया, गोपाल जय। जय जगदीश, मरे दस बीस, लइका मन तरिया कोती चल दी। सट्टक सीताराम, नर फदे, नर फदे। ए दे तरिया पार के शंकर भगवान के मंदिर में आ गेंव। मोला इही मेर बइठना हे, कोनो ठो महापसर चढ़ाही, उही में अपन जीवन यापन करना हे। अलख खोल दुनिया के पलक, देख झलक। चल तो, बाबूजी ह खाना ल बना के रखबे संजकेरही ले अइसे किहिस हे। पहिली ना मैं मंदिर ले आ जाथंव, फिर खाना ला बना लेतेंव। अलख निरंजन। एको झन तो चढ़ा देतिस ददा। मरत हंव भूख में, 3 दिन हो गे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता मेरे। हम तुम्हारे सेवा में प्रसन्न है कन्या, तुझे साधु पति मिलेगा, साधु पति मिलेगा। देख तो महाराज, ते मोला कहिथस साधु पति मिलही अइसे कहिके, त साधु पति में कहाँ खोजत रहूं? देख ले ना, तहीं मोर पति। ए दादा! ए कन्या, हम तेरे को शराप दे देंगे, भर कर चल जाओगे। हम बाल ब्रह्मचारी साधु हैं। देख तो महाराज, तेह कहिथस साधु पति मिलही कहिके, मैं ये गांव कहाँ खोजत रहूं? देख ले ना, तैं मोर पति बन जा कहिथंव। हाय दादा, उही चलत मैं खोजत हंव। मैं अलाल मनखे, गदम्मा खाय ल मिलही कहिके। अबे, का होगे? जब तैं मोला पति कहत हस, हाँ। त मैं तोर घर जाहूं, मोर घर नइ जांव। मोर घर में खाय बर नइ हे, मैं अपने जांगर ला नइ चलाय सकत हंव, त तोला कहां पोसिहंव? त तेह ना ये बात के चिंता मत कर। हाँ। बड़े जन हमर घर दुआर हे, उही में रहिबो संग में। सही में? हाँ। गो! हाँ। मैं तैयार हंव, दे तिल खोल। जिही ल खोजत रहेंव, तिही ल पा ले। एला दे, एला पकड़। ए दे, दाढ़ी हे त कहां गे वो? दे, एला खोल न अउ, ए दे। ये दादा, चल, चल। हमला का हे दादा, खाय के काम हे। तोरे माया ला थोरकिन मैं पा जातेंव राजा। ये दादा। तोरे माया ला थोरकिन मैं पा जातेंव राजा, माँ कसम गंगा नहा लेतेंव। माँ कसम गंगा नहा लेतेंव। माँ कसम गंगा नहा लेतेंव ना, माँ कसम गंगा नहा लेतेंव ना। तोरे माया ला थोरकिन मैं पा जातेंव राजा, माँ कसम गंगा नहा लेतेंव ना। तोरे माया ला थोरकिन मैं पा जातेंव राजा, माँ कसम गंगा नहा लेतेंव ना। अच्छा, ते मोला ठंडा मार डरे, नहवात हंव, चौच कथस। त कइसे, जे गंगा म नहाबे ना, त पवित्र हो जाथे कहिथे। अइसे? हाँ। छोड़ दे, छोड़ दे बे साधु, तोर कंठी माला। छोड़ दे, छोड़ दे गा साधु, तोर कंठी माला। कइसे? तैं ह बन जा मोर घरवाला। तैं ह बन जा मोर घरवाला। मैं हा साधु अंव सच्चा वो, मोर तीर मा तैं झन आ। मैं हा साधु अंव सच्चा वो, मोर तीर मा मोर जब तप ला आज छोड़ा के, मोर जब तप ला आज छोड़ा के, अपन बइहा मा मोला लगा ले। छोड़बे थोड़े। नइ छोड़ंव जी। गऊ। नइ छोड़ंव या। आ ना जिनगी के मजा उड़ा ले। लंडे भैया के तरफ से 20 रुपया के सप्रेम भेंट। कइसे हे? चल, चली त फेर। चल ना, मैं तो कहिते हंव। चल ना त अगुवाबे। मैं आगू आगू चलंव जी। त मैं कइसे देखे हंव? अइसे लेते चलता हूँ। चल, चल, चल। चना फूटे ना फोरे म फूटही। चना फूटे ना फोरे म फूटही। हमर दोनों के माया, हमर दोनों के माया, मरे म छूटही रे। तोर बर मया लागे, तोर हल झूले रे, तोर हल झूले, तोर हल झूले रे, तोर हल झूले। ये कइसे हमरे गाँव जाथे जी? कस वो? का होगे? तोर घर हा कती, कोन गाँव हे? हमर गाँव के हे? हाँ? हमर गाँव तो बुड़ेरा हरे। आय दादा, बुड़ेरा कथे हव जी। त उहीच बुड़ेरा के में हरंव दादा। त एला कइसे मैं नइ देखेंव जी? आय? काकरो घर आय होही, हमला का मतलब हे? हे नहीं? चल, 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 चल। आधा सरग ला उड़े ल भरही। आधा सरग ला उड़े ल भरही। मोर जीव के कल्पना, मोर जीव के कल्पना, तू ही ल भरही रे मोर। कइसे? तोर बर मया लागे, तोर हल झूल के। रहा तो रहा, बुड़ेरा में हमर घर ह बीच बस्ती में हे, अउ बड़े जान पीपर रूख हे। एला पूछन दे दादा, अलहन आ जही असन। ए वो! का होगे? तुंहर घर ह कोन मेर हे? हमर ह तो बीच बस्ती में हे। बीच बस्ती में? हाँ। अउ घर के तीर में ना बड़े जान पीपर के पेड़। मैं नहीं बाँचंव दादा। ए वो! का होगे? तोर पाँव परत हों, तैं जा। कइसे? जा, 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 मोर से नहीं बने जाए बर। कस वो, मैं तोला पति मान रहे हंव, अउ तैं मोला जा कहिथस, मैं तोर संग ला छोड़बे नहीं करंव। ये दादा, ये त गणपति बरोबर मोर ठंडा करवा दिही तइसे। जा ना वो। सुनत हस? कइसे? तैं एके ठन एम नहीं रहे, बीच बस्ती में बड़े जान पेड़ ह घलो कहिथे। उहिच घर मेर तो मोरो घर हे। त एके ठन गाँव रहिथे का? हे नहीं? हाँ, एके ठन गाँव नहीं रहय। कतेक घर? कोन घर? बीच बस्ती में। त यहाँ एतका बड़ बस्ती हे, तेनो म तो हवच हे। ए, सियान मन घलो बेकार हे जी। बीच बस्ती में बड़े-बड़े रूख ल लगाए, लगाए। उही खार में लगातिस त का होतिस? चल, चल। ले चल। कतेक ओतना बस्ती में। हे नहीं? हमर घर ह टूटहा दरवाजा आय। कुकुर बिलाई बासी ल खा देथे दादा, जम्मा ल खाथे। इकर घर कहूँ शटर उटर वाला होही त बन जे। कस वो? का होगे? तुंहर घर हा बने शटर उटर लगे नहीं? नहीं। का? हमर घर के कपाट हे ना, टूटहा हे, टूट गे हे, कुकुर बिलई मन खुसर जाथे। मैं नहीं बाँचँव दादा। ये टूरी। का होगे? तोला भंड डारँव। कैसे? जा, जा, नहीं बनय। तैं कैसे करथस जोड़ी? ये दादा। मैं तोला पति मान रहे हँव, तैं अइसने मोला छोड़ के भागबे। ये मार डारही का? त तैं कहत होबे ना, त बहुत अकन घर रहिथे, काकरो घर, वो देख, उखरो घर दिखत ना, हाँ। तेनो वइसने टूटे, उखरो कपाट, कुकुर बिलाई घुस जाथे। हमर घर तो टूटहा हे निचट वो, टीपा के हे वो। तोरो घर टीपा के? हाँ, हमरो घर टीपच के हे। घर देख, टूटहा टूटहा टीपा के घर। ता? है नहीं? कपाट जी। चल, चल, चल। फुटहा मंदिर में कलश नहीं है। फुटहा मंदिर में कलश नहीं है। चार दिन के अवैया, चार दिन के अवैया, तरस नहीं हो। बढ़िया लागत हे। हाँ। तोरे हल झूले रेंगना, तू हिल खूले, मोर मयारू। रा तो रा, हमर ददा के राजू नाव हे, एकर ददा के आने नाव होही ना, तब फिट जम जाही। कस वो? काय? तोर ददा का नाव हे? मोर बाबूजी के नाम ला केहे? हाँ। ओकर तो राजू नाव हे। मैं नहीं बाँचँव दादा। ये टूरी! का होगे? तोला भंड डारँव नहीं तो। त तैं हा कहाँ जाथस? एती चल ना हो। नहीं जाँव मैं। काबर? नहीं बनय, जा ना रे। एती चल, एती, एती, एती। मार डारही का जी ये टूरी। जा ना वो, तोर जातरी झन आय रहा। त तैं हा काबर भागत हस घर तीर में आके? मोरो ददा के त राजू नाव हे रे बहिनी। कस जी, त अतका बड़ गांव में एके झन भर के नाम राजू नाव होही का? अब्बड़ झन के नाव रहिथे जी। बता भला। ता? कतेक के राजू नाम? हमरे ददा भर के थोड़े हे ना? हाँ। है ना? चल। ले चल। चल, चल, चल। एकरे कहाथे, चल। असो गवन झन देबे वो ममा दाई। असो गवन झन देबे वो बुढ़ी। मैं बांस बिरहा। रात रा, हमर ददा के मैं एके झन, अउ मोर नाव शिव कुमार नाव हे। अउ एकर कहूँ भाई उई होही ना, त मोरे कस नाव होही त नहीं बनय ददा। कस वो? का होगे? अउ तोर भाई उई थोड़े हे? मोर भाई तो एक झन हावय। कहाँ हे वो? ओहा। है? नहीं जानव कहाँ गे हे ते, लेकिन आता नहीं रहिसे। नहीं रहिसे? तोर भाई का नाव हे? ओकर तो शिव नाव हे। का हो? जा ना रे बैरी, तोर पाँव परत हँव, जाबो। अउ मोरो शिव कुमार नाव हे बा। त एके झन के थोड़ी ना शिव कुमार नाव रहिथे। अतका बड़ गाँव में कतकोन शिव कुमार? हो जी। कतेक झन के शिव कुमार? ता? ले चल। जाबो। जाओ। देख, अलहन आही त हम नहीं जाना। नहीं आए। चल, देख, झन केसरी कुमार, चल। ले चल। चल, चल। उहाँ के जाते ला जर जाथे जांगर, कइसे बतावंव दाई तोला। उहाँ के जाते ला जर जाथे जांगर, कइसे बतावंव दाई तोला। कनकी कोढ़ा बैरी फुनावत नइये। कनकी कोढ़ा बैरी फुनावत नइये। दिन भर फूलत, फूलत। का हो गे वो? मैं बस बिरहा। हमर ददा ह ना जियत रिहिस हे, एकर ददा कहूँ रेंग दे होही त एक नंबर बनही। कस वो? का होगे? तोर ददा ह जियत धन मर गे हे? मोर ददा जियत हे भाई। एकरो ददा काबर जियत हे रे? आज ले एकर ददा काबर नहीं ढक्कन के ढा होय गिस? अउ कतेक दूरिहा बाँचे हे? ये दा आगे ना भाई। आइच हे? हाँ, पहुँच जाथन। मन के तैं मोहनी, मोर दिल के तैं जोगनी, ठुमुक जान के। मन के तैं मोहनी, मोर दिल के तैं जोगनी, ठुमुक जान के। अरे, ठुमुक जान के। अरे, ठुमुक जान के। मैं नहीं बाँचँव टूरी, मार खवा दे। मुड़ ला तोपे रहिबो, हमर ददा कोनो डहा ढक्कन के डहा हो जतिस। अच्छा फंसा दे टूरी। मोर जीव नहीं बाँचे, नहीं बाँचे दाई वो। चिपो, चिपो। त तोला का होगे, ते काबर चिपो चिपो करत हस? कहीं नहीं कहा। घर पहुंच गे, त इही मेर रह, मैं बाबूजी ला बलात हूँ। जा रे बैरी। मोला ददा हा गाड़त ला ठठाही। बाबूजी। ये दादा। बाबूजी। काय नोनी? कका नहीं हे ओ। नहीं हे? हाँ, हाँ। त कहाँ गे हे बाबूजी हो? कका काम से ना पाटन गे हे। सुनत हा दीदी? बने करे दादा, नहीं अकते थे गो। मैं ह ना। हाँ। तोर बर ना दमांद लाने हों या। दमांद लाए हस? हाँ। कहाँ हे? वो दो ऊपर खड़े हवय। ये टूरी हाथ मार के चिन्हय मत। ए जी। काय? चला भीतरी पार बलात हे। कोन हे? बाबू ह नहीं हे, दीदी ह हवय घर में। तोर दीदी हवय? हाँ। त ओला मैं काय मानिहँव? अरे का मानबे, डेढ़ सास नहीं मानबे हो? ओसने डेढ़ सास हे नहीं। हाँ। चल, चल, चल। बने करे दादा ते नहीं आते गो। चल, चल। ले, पाँव परबे त पर ले, डेढ़ सास। त कइसे अपन मुँह ला नहीं देखाते? मोर मुँह ला देखबे ते तोला उल्टी हो जाही। ये दादा, ये पाछू पाछू काबर की कइसे शर्मावत हे हो? नवा नवा के सेती लजात होही दीदी। मैं महिला मन ला थोथना ल नहीं देखावँव वो। बस ये शिव। तोर शरम लगथे कि नहीं रे, हैं? तोल भंडारा। कइसे अपन बहिनी ल डौकी बनाबे? कोन ला? उही ला। त इही ह झपावत हे। उही झपावत हे। भैया ना। मोर मुर्दा सुत हवंव, तोला मारे ल नइ आवय। तभे जियानही तोला, हाँ। हैं? आज तैं कइसे अतलंग करे बिहनिया कन? कइसे? हाँ। काय होगे? ये हे ना, ये हे कोन हे? ले तो। हेलो। काय, काय? अरे हमर वो तो वो भाई हे नहीं हे। हाँ। अउ ते कहाँ लावत हस रे? ये दादा, बड़े दादा हे आगे। नहीं। ये भंडारा ते। या, कस रे? काय? काय कइसे एती खड़े हस? सुन ना बड़े दादा। हाँ। हमन दादा दोनों झगरा हो गे ना। हाँ। त मैं गांव छोड़ के भाग गे रहेंव। काबर रे? एक हफ्ता हो गे। अरे। अउ तोर बर ना। हाँ। बहू लाय हंव, बहू। गऊ। ईमान से। कहाँ हे रे? जा न देखबे। अरे तबे हमर भाई ह गे हे रे, हाथ ला भून भून के खात रहिस हे। त? अउ असकट आ गे रहिस बेचारा, बने करे ला लेते। मोला खोजे ल थोड़े गे हे। का हो गे बाबू? त एकर संग शादी करे हे? हाँ? हाँ, शादी कर डले हंव। तोर मरना आतिस नहीं तो ये ह तोर भाई हे वो। त मैं का जानंव त गा? ले, अउ का जानंव त वो कथे। तोर थोथना हे। अरे यार, कइसे रे? वो तोर गहूं हे। कोन हरे? उही हे। राखी हे, बहू हे। अरे का, त बेटी ल कइसे बहू कहिहूं रे? बेटी? त? त हमर तो बहिनी उहनी नइ रहिस। अरे ए, ते ह नान कर रहेच ना। हाँ। अब वो ह तोर ल थोरके ऊपर नानेच कर रहिस हे। यहू ह? यहू अच्छा। सके? ये ना नार फूल सुद्धा ना। हाँ। तोर ममा घर अमरा दे रहे। अच्छा। का एकर जतन करइया नहीं कहिके तोर मामी ह जतन हे एला। इही ला? इही ला। त एला गड़ियावा ते जोड़ी। तेरे कहाँ के नहीं देखने कौन बिगाड़बे ते हा? इही तो मटमिट, मटमिट। अभी ना। उड़ गई रहिस हे, पूछे नहीं सकते। त मैं का जानंव गो? आय, देखे रहितेंव त जानतेंव, नहीं देखे रहेंव त का जानंव? अब नहीं देखे त का जान, त हो त का जानबे जाने का। ए टूरा के आँखी फूट गे रहिस हे। त महूं अच्छा नहीं देखेंव गा। अरे, आय, सुनत हस? कइसे? ए चल, चार झन दाई ददा करा माफी मांग। हाँ। अइसना गलती नहीं करंव कहिके, समझे? काम तक के झन ला बिगाड़बे ते हे रे। एक टूरी हे। कोन हा? मंदिर में मैं बढ़िया साधु रहेंव। हाँ। दाढ़ी मेछा ल पुदक दिस। वाह रे, इही हा। हाँ। एकरो जातरी आहे जोड़ी के। चल माफी मांगा दोनों झन। अब भाई बहिनी आओ, अब ओसना मत कहिबे ते हा। हाँ, नहीं। हाँ। अभी बनत ला बन गे। अरे गांव में अभी हल्ला नहीं होय। हाँ। अभी घरे घर के जानत हन। तुंहर पाँव परत हंव दीदी, मत कुड़काहू मोला। ठट्ठा मट्ठा हो गे वो। ये टूरी। ए, वही देख ले। तोल भंडारा चल माफी मांग। हे, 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 हे करत। अउ जोड़ी राजा बने जात रहे हो। अरे माफी मांग के थोड़ा वो उसने कह दे रे। चल, चल, माफी मांग। चल ना। हमन ला माफी दुहू दाई हो, हमन अनजान रहे हन, अउ ये जानबे नहीं करत रहिन त काय करबो हम? भाई बहिनी अन के। भाई, भाई के नाम मत बता। अउ प्रचार करा तुम रे। भाई बहिनी अन हमन, हाँ। ना वो। हाँ। नहीं देखी देखा नहीं होय रहेन, ओकरे सेती आजकल ना तीन पीढ़ी जात ला पूछे पूछा होथे। एकरे सेती इही ल कहे हे बचपन के भूल। मोला माफी दुहू दाई ददा हो। अबे टूरी ल बासी दुहू गड़ियावत। माफी दुहू, पाँव परत हंव। हेलो। हेलो। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।